ई जिंदगी क्षणभंगुर बाटे। आज ना तो काल ए लोग के छोड़ के हमने के चल जाए के बाटे, यह सच्चाई बाटे। बड़ी सुंदर भाव गीत के माध्यम से हमरो सबके सुनाओ तानी। कैसे रुपेश भैया कि भरती तो कहीं के बा अरे मुर्दन के फौज में तो काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। भरती तो हो कहीं के बा मुर्दन के फौज में। भरती तो हो कहीं के बा मुर्दन के फौज में तो काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। जय हो जय हो। और का रुपेश भैया इहे दुनिया के सच्चाई बाटे। कभी और का कहता रे रुपेश भैया जग के सच्चाई बा केहू नहीं काटी। चढ़ घोड़ा हाथी बाकी मिली पचाठी। जग के सच्चाई बा केहू न काटी। चढ़ घोड़ा हाथी बाकी मिली पचाठी। और का अंकित बबुआ एक दिन तो डेरा मिली राम नाम के लॉज में। एक दिन तो डेरा मिली राम नाम के लॉज में तो काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। काहे ना रहल जाओ हर घड़ी मौज में। और का ऋतुराज बबुआ ये दुनिया से केहू जाए के चाहेला ना, केहू मरे के ना चाहेला। सब लोग चाहेला कि हम जी ये धरती पर रही। काहे कि यह मृत्यु लोक पर जितना सुख हमनी के भोग लीले सो शायद यह सुख खातिर देवी देवता भी तरसेले। भाव लगता अंतरा के
जिए के तो इच्छा बापर मरे के बाटे जाके मुर घोटिए में ठहरे के बाटे जिए के तो इच्छा बापर मरे के बाटे जाके मुर घटिए में ठहरे के बाटे और का वीरेंद्र चौहान परब एक दिन तक भोज में वीरेंद्र अनूप परबा एक दिन तक भोज में तो काहे ना रहल जा हर घड़ी मौज में काहे ना रहल जा हर घड़ी मौज में भरती तो कहीं के बा मुर्दन के फौज में भरती तो कहीं के बा मुर्दन के फौज में तो काहे ना रहल जा हर घड़ी मौज में काहे ना रहल जा हर घड़ी मौज में काहे ना रहल जा हर घड़ी